करिया रंग के कपड़ा और ड्राई स्किन बर मैं बहुत ही अच्छा सा मेकअप बताहूँ तुमन ला। बहुत आसान सा मेकअप है, तुमन ला मेकअप करे नहीं भी आही तभो ये वाला मेकअप कर सकत हा। एकदम नेचुरल न्यूट्रल टाइप के मेकअप है, ऑफिस कॉलेज कभी भी कर सकत हा। वैसे मैं करिया रंग के साड़ी पहने हूँ, तुमन करिया रंग के कोई भी ड्रेस पहने है तेहू में ये मेकअप कर सकत हा। सबसे पहली ना एक ठो अल्ट्रा हाइड्रेशन वाला मॉइस्चराइजर लगाना है, त मैं मेर सेटाफिल के मॉइस्चराइजर लगाए हूँ। निविया के भी लगा सकत हा, जो नीला रंग के डब्बा में आथे वाला, वो बहुत अच्छा रहथे। लेकिन लगा के छोड़ना नहीं है, लगा के अच्छा से ओला मालिश कर देवा अपन चेहरा में, ताकि जितना भी तेलहा तुलहा जो भी है ना, तेहा चेहरा के अंदर अच्छा से एब्जॉर्ब हो जाए। लिप बाम भी लगा ले है भाई, सर्दी में होठ तो फटथे बहुत जल्दी। अब मैं एमेर ले ले हूँ नॉर्मल वाला प्राइमर, कोई मैट वैट वाला नो है, नॉर्मल प्राइमर है। लेकिन मोला याद आइस कि ओकर पहली मोला लगा लेना है एक ठो फेशियल ऑयल, काबर कि जो मैं फाउंडेशन लगाने वाला हूँ वो चेहरा ला अउ ज़्यादा ड्राई करथे। तो अगर तुमन के चेहरा के त्वचा ह ड्राई है त तुमन ये वाला ट्रिक इस्तेमाल कर सकत हा। तुमन ला पहली एक ठो फेशियल ऑयल लगा लेना है मॉइस्चराइजर लगाए के बाद। फेशियल ऑयल नहीं है त बेबी ऑयल भी लगा सकत हा, नरियर तेल भी लगा सकत हा, ठीक है। लगाए के बाद ओला अच्छा से मसाज कर लेवा, ओकर बाद प्राइमर ला खाली फैलाना है चेहरा में। अब मैं एमेर ले हूँ ये वाला फाउंडेशन, जो कि मेबलिन के सुपर स्टे फाउंडेशन है। अब मोर करा जो शेड है वो थोड़ा गाढ़ा है, तो मैं एकरे हल्का वाला शेड भी ले लिए हूँ। और जब भी लगाता हूँ, दोनों ला मिला के अपन चेहरा के शेड बना के लगाता हूँ। एकर से का होथे ना कि मोर मेकअप ह थोड़ा नेचुरल दिखाई देथे, मोर चेहरा से मिलत जुलत शेड रथे तेकर नाम से। और इसे डॉट डॉट बना के ही मोला लगाना पसंद है। लेकिन ये जो फाउंडेशन है तुरंत सुखा जाथे, तुरंत मतलब बाकी फाउंडेशन के कंपैरिजन में ना बहुत जल्दी सुखा जाथे, ते नाम से एला जल्दी जल्दी ब्लेंड करे बर पड़थे। त अगर तुमन गर्मी के दिन में फाउंडेशन ला लगात हा, पंखा एसी सब चालू है, त एला तो भाई तुमन ला ब्लेंड करे बर, मतलब लगात जावा, ब्लेंड करत जावा, फिर लगात जावा, ब्लेंड करत जावा। ऐसे मोर असन पूरा चेहरा भर में डॉट बना ले हा, फिर ब्लेंड करत बैठे हा, ऐसना काम झन करिहा, ठीक है। अब मैं एला पहली लगा लिए फाउंडेशन ला, ओकर बाद में करेक्टर और कंसीलर लगाहूँ। काबर कि का होथे ना, जब फाउंडेशन लगा ले हा तो कभू कभू का होथे, डार्क सर्कल वगैरह के जो रंग है ते थोड़ा हल्का हो जाथे। और ये चीज ना तुमन ला फुल कवरेज में ही करना है, ताकि तुमन ला अंतर पता चले। मीडियम या हल्का कवरेज वाला फाउंडेशन में करिहा ना, त कुछ खास असर नहीं दिखाई दिही। पहले तुमन ला करेक्टर और कंसीलर ही लगाना है, ओकर बाद फाउंडेशन लगाना है। अब मैं एमेर लगात हूँ कंसीलर, और ये थोड़ा मोर चेहरा के कलर से डार्क है, त मैं एमेर हल्का कलर वाला कंसीलर ला मिलात हूँ। दोनों अलग-अलग ब्रांड के है। पहली जो लगाए रहे तेहा मीडियम कवरेज के कंसीलर है, अब अभी जो लगात हूँ तेहा फुल कवरेज वाला कंसीलर है। दोनों ला मिला लेहे में का होही कि मोर डार्क सर्कल अच्छा से छुप जाही, हाईलाइट भी हो जाही। हल्का वाला कंसीलर ला मैं नाक वाक में भी लगाए, ताकि जो हाईलाइट चाहिए ना मोला, वो अच्छा से मिल जाए। अब ओला मैं ब्लेंड करत हूँ। आँखी के नीचे जो मैं कंसीलर लगाए हूँ ना, तेला मैं सबले आखिरी में ब्लेंड करत हूँ। एकर से का होथे ना, कंसीलर लगा के थोड़ा देर छोड़ देहा तो ओहा थोड़ा सा सुखा जाथे और सुखाए के बाद अउ ज़्यादा कवरेज देथे। ओकर बाद पाउडर लगा के पूरा चेहरा ला मैं अच्छा से सेट कर लेथव। चेहरा के जो मेकअप है तेला अच्छा से सेट कर लेथव। जरूरी नहीं है कि मोर असन ब्रश के ही इस्तेमाल करना है, तुमन सूखा वाला स्पंज भी ले सकत हा, सूखा ही लेहा, गीला वाला झन लेहा। फिर सेटिंग स्प्रे थोड़ा फुसफुसा लेवा, ओकर बाद तुमन के मेकअप हो जाही सेट। लेकिन तभो सेट होए में लगथे 20 मिनट। अब मैं एमे ले लिए एक ठो स्विस ब्यूटी के पैलेट है, तो पहली एमे जो हल्का रंग के मैट शेड है ना, तेला क्रीज में भी लगाए और पूरा आईलिड में भी लगा लिए, ताकि मोला ज़्यादा मेहनत झन करे बर पड़े। अगर हड़बड़ी में है, तो ये वाला मेकअप कर सकत हा। ओकर बाद ये जो थोड़ा डार्क रंग के है, तेला लिए और ओला छोटे वाला ब्लेंडिंग ब्रश में लिया और खाली क्रीज में लगात हूँ। देखा, एकर से आँखी कतका गहिला दिखाई देत हे। आँखी के शेप बहुत अच्छा से आ गए, दोनों आँखी में तुमन ला अंतर दिखाई देत होही, है ना। फिर ओकर बाद ओला अच्छा से ब्लेंड कर लिए एक साफ ब्रश लेके। फिर एमेर ना थोड़ा सा शाइनी टाइप के गोल्डन, मतलब भूरा टाइप के गोल्डन कलर है, और ओला मैं, वो चमक वाला है, ओला मैं पूरा आईलिड में लगात हूँ। अब मोर एमेर आई मेकअप लगभग पूरा हो गया। अब आई शैडो के ज़्यादा कुछ काम बचिस नहीं। ओकर बाद फिर से जो है ना, तेला हल्का सा मैं आँखी के ऊपर में करत हूँ, ताकि जो चमक है वो थोड़ा कम हो जाए। मोला ऐसा लगिस कि थोड़ा ज़्यादा चमक हो गए, और फिर करिया के आगे बाकी ज़्यादा चमक है तो कुछ दिखे नहीं। अब एमेर काजल लेना है, और जो तुमन के बिरौनी उगे है, तई मेर थोड़ा थोड़ा रगड़ देना है हल्का हाथ से, तेकर से का होही, मस्त पतला सा लाइनर बन जाही। जैसे मैं पकड़े हूँ वैसने पकड़ के लगा लेहा, तो आसानी से तुमन लगा सकत हा। लिक्विड लगाना है तो लिक्विड लगा लेबा। फिर ओकर बाद वाटर लाइन में भी लगाना है, टाइट लाइन भी करना है। और ओकर बाद एमा जो स्मजर देहे है काजल के पीछे में एक ठो स्पंज देहे है काजल ला स्मज करे। बर, ओकर से मैं रगड़ रगड़ के स्मज करत हूँ, ठीक है। नहीं है तुमन करा तो तुमन ब्रश ले सकत हा, ब्रश भी नहीं है तो कान कोड़े के जो ईयरबड आथे तेहू में कर सकत हा, बहुत आसानी से हो जाही। और स्मज करे के बाद ना काजल ज्यादा अच्छा दिखाई देथे। फिर ओकर बाद नीचे भी मैं काजल ला थोड़ा मोटा कर लिए, ओकर बाद उहू ला थोड़ा थोड़ा स्मज करत हो, काबर कि स्मज करे के बाद वो मोटा भी हो जाथे और एकदम ज्यादा करिया नहीं दिखाई दे, हल्का सा वो जो प्रोफेशनल टाइप के काजल लुक आथे ना, तेन दिखाई देथे। फिर मैं ओकर बाद लगात हूँ मस्कारा। अब एकर से का होही, तुमन के जो पलक हे तेहा अच्छा से कर्व दिखाई दिही। अगर ज्यादा हे तुमन के पलक ह सीधा सीधा है, स्ट्रेट है, त तुमन लैश कर्लर के इस्तेमाल कर सकत हा। मोर करा हावे, लेकिन मैं अक्सर लैश कर्लर ला भुला जात हूँ। ओकर बाद सिंपल सादा भूरा रंग के आईब्रो पेंसिल लिए और ओकरे ला आईब्रो में लगा के थोड़ा सा इसने कोम्ब कर लिए। एकर से का हो गया, आईब्रो ज्यादा नाटक करे के जरूरत नहीं है आईब्रो बा, काबर कि ऑलरेडी करिया रंग के कपड़ा पहने है ना, त एमा बहुत ज्यादा मेकअप करिहा त कुछ ज्यादा ही पूरा ओवरऑल लुक है ना, वो बोलथे नहीं, कुछ ज्यादा ही हो गए है, अब्बड़ अकन हो गए, वैसे टाइप के हो जाए। कंटूर मैं कर लिया अपन चेहरा के हल्का हल्का सा भूरा रंग, जो मोर चेहरा से 2-3 शेड गाढ़ा है, तेन रंग के कंटूर लगाए। अबे मैं थोड़ा वार्म वाला ब्लश लेता हूँ, लिप और चीक टिंट है स्विस ब्यूटी के। यह वार्म है, वार्म मतलब देखा उतना ज्यादा ब्राइट या चमकदार नहीं है, है ना, काबर कि सर्दी के दिन में ना ऐसने कलर अच्छा लगे, थोड़ा दबे हुए रंग के ब्लश। एला होंठ में भी लगा लिए, लेकिन कुछ खास दिखत नहीं रहिस हे, त मैं का करे, मैं एमे ले लिए एक ठो लिप ग्लॉस, जो कि थोड़ा सा हल्का सा भूरा रंग के, और ओकर पहली मैं लगा लिए लिप लाइनर। काबर कि मोला हल्का सा टिंट चाहिए रहिस हे। अगर तुमन करिया रंग के कपड़ा पहने हा, त लाल लिपस्टिक लगा सकत हा, जो कि करिया के संग बहुत अच्छा लगथे, लेकिन कई झन मन के चेहरा में वो बहुत ज्यादा लाउड दिखाई देथे। अब लिप ग्लॉस मोला मिलिस नहीं, त मैं का करे, एमे ले लिए लिप सीरम, और वही ला लगा लिया। तुमन वैसलीन भी लगा सकत हा, जरूरी नहीं है लिप ग्लॉस ही खरीद के लाना है। ओकर बाद छोटक बिंदी लगा लिया और मोर हो गए लुक पूरा। तुमन ला ये वीडियो कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहा। और अगर तुमन ऐसना मेकअप ट्राई करिहा, त मोला इंस्टाग्राम में टैग कर देहा, मैं अपन स्टोरी में डालहूँ। सिंपल सादा मेकअप है, बस काजल भर में हमन ला थोड़ा सा मेहनत करे बर पड़ही, थोड़ा सा स्मज करे बर, बाकी मेकअप बहुत अच्छा दिखथे और ये लॉन्ग लास्टिंग भी है, ज्यादा दिन तक, ज्यादा दिन नहीं, मतलब पूरा दिन तक टिके रही। मेकअप अच्छा लगिस होही त लाइक कर देहा और कमेंट में हैप्पी दिवाली लिख देहा, काबर कि अभी दिवाली के हफ्ता चलत है, ठीक है, दिवाली के दिन चल दे, लेकिन हफ्ता तो चलत है ना। जय जोहार। और ओकर बाद दिवाली कैसे मनाए हा, एहू कमेंट में लिख देहा।